नतोपत्थाय तथागतस्य दश पारमियो दश उपपारमियो दश परमत्थ पारमियोति समतिंस पारमियो पंचमहापरिच्छगे लोकत्तचर्यं ज्ञातत्तचर्यं बुद्धत्तचर्यन्ति तिस्रोचर्यायो पश्चिमा भवे कब्बुक्कन्तिं जातिं अभिनिगमनं पदानचर्यं बोधिपल्लङ्के मारविजयं सब्बञ्योतायानपतिवेदं धम्मचक्रं पवर्तनं नवलोकोत्तरधम्मेति सब्बेऽपि मे बुद्धगुणे आवज्यत्वा वेशालिया पुरेति सोपाकारन्तरेषु तियामरतिं परित्तं करन्तु आयस्मा आनन्दद्धेरो वियाकारुण्यचित्तं उपस्थापित्वा कोटिशतसहस्रेषु चक्रवालेषु देवता यस्सं पटिगन्हन्ति यं च वेशालिया पुरे रोगा मनुष्यदुर्भिक्षा सम्भूतं विविधं भयम् क्षिप्पमन्तरलापेसि परितं तं वनामहे यानि भूतानि समागतानि उम्मानि वायुनिव अन्तरिक्षे सब्बे भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि समेत सब्बे मेत्तं करोथ मानुष्यापचाय दिवाचरतो च हरन्ति ये बलिं तस्माहि ते रक्षत अपमत्त यं किञ्चिवित्तं इदवाहुरं वा सक्केषु वायं रत्नं पनीतं ननो समं अत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुभक्तिहोतु खयं विरागं अमतं पनीतं यदज्जगशक्यमुने समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चित् इदं विदं मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुबुद्धिहोतु यं बुद्धसेट्ठो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकय्यमाहो समाधिना तेन समो न विद्यति इदं विदं मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुबुद्धिहोतु ये पुङ्गला अद्यशतं पसक्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणय्या सुरतस्य शावका एतेषु दिन्नानि महाफलानि इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुबुद्धिहोतु यं सुपयुक्ता मनसा तल्हीन
निक्कामिनो गौतमशासनं हि ते पन्तिपत्ता अमतं विगैः लद्दा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु यतिन्दखिलोपटविंसितोऽस्या चतुर्विभादेवि असम्पकम्पियो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अभिच्च पश्यति इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्येन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति बुसप्पमत्ता न ते भवं अक्षमं आदयन्ति इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु सहावस्य दस्र सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदद्दि किञ्चित् चतोहपाये हि च विप्रमुक्तो विठानानि अवपोकातुम् इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबभूषो तस्य पतिच्छदाय अवम्बतादित्रपदस्य बुद्ध इदं विसङ्गे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु वनोपगुम्भे यथा भुस्सितज्ञे गिंहानमासे पतमस्मि गिंहे ततोपमं धम्मवरं अदेशये निब्बानगामिं परमं हिताय इदं ते बुद्धिरत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु वरो वरयो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशये इदं बुद्धिरत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्भिहोतु क्षीरं पुराणं नवं नद्य सम्भवं विरक्तचित्ता आयति के बवस्मि ते क्षीणवीजा अविरुल्हिच्चन्दा निब्बन्ति धीरा यथा यङ्पदीपो इदं विसङ्गे रत्नं पनीतम् सच्चेन सुवद्भिहोतु यानि नभूतानि समागतानि गुम्मानि बाह्य निबअन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं
बुद्धं नमस्साम सुबद्धि होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि बाय निव अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुबद्धि होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि बाह्य निव अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्साम सुबद्धि होतु एतेन सत्यवज्रेण सुस्थिते होतु सर्वदा एतेन सत्यवज्रेण सर्वदुःख रोग भय अन्तराय उपद्रव विनश्यन्तु एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलान्ति